बोल के सत्यनारायण स्वामी की रत्न उपाधि उपनीत होइथिबा लोकनाथ कर भेलोर मेडिकल रे पंडित पड़िले भगवान कर सेवा पूजा करी शेष समय रे मन रे चिंता करूछंती कहले हे ठाकुरे सतरे तुमको जे सेवा करिवो तुमरो जे पूजा करिवो तार कोन एते दशा हे गोपीनाथ ताकू कोन एते दुख आपण दियंती हां कहले ठाकुरे कालिया सेदिन अच्छा भेलोर मेडिकल रे पड़िछंती हां बसंत कालीन गोटे कोइलीटी उड़ी जिबार देखुछंती लोकनाथ कर झरकारे सत्य बा हां कोइलीटी को हाथ ठारी की डाकुछंती की अच्छा गोपीनाथ को पाखरे मो दुखटा मो मर्म वेदनाटा खाली जणै दबु टिके जणै मो दबु पत्रटा खाली नै की जणै दबु हां दी धाड़ी लिखि देले पोरे लोकनाथ कर अच्छा क ठारु क्ष पर्यंत ऑपरेशन कोइली गोटे धाड़ी खाली गाउची मो बापा को पई कहले लो कोइली उड़ी जीवू मोड़ी सादे सोलो कोइली लो कोइली उड़ी जीवू मोड़ी सादे दुख जणाई बुझाई दुख जणाई बुझाई गोपीनाथ पासलो कोइली लो उड़ी जीवू कहले कोइली लो मो ओडिशार देश को टिके उड़ी जीवू उड़ी जाई गोपीनाथ को पाखरे मो मर्मभूत दुखर घटनाटा टिके कहि देई आसीबू कहले कोइली लो भगवान को सेवा पूजा करू करू पिलाटी दिन से गोपीनाथ सेवा करी करी दिन काल सरीगला सत हेले ठाकुर सेवा करिले कोन एते दुख एते दुर्दशा भोग करबा को हुए लो कोइली खंड खंड कोटा हेला हालो कोइली लो कोइली खंड खंड कोटा हेला चरण की पाई आननियंती कहलो कोइली लो कोइली उड़ा जेमा कोटा हेले कहले कोइली लो ए भेलोर मेडिकल रे खंड खंड होई मांस गुडा को कोटा ही सारिलानी जानू मांस आसी गंड देश रे पडिलानी सत खंड खंड शरीरटा को कोटा सरिलानी तथापि गोपीनाथ दुख मोर केबे हेले हरण करू नाहंती कहले कोइली गलानी तो बीती छला चलो कोइली कोइली गलानी तो बीती छला गंड काटी खंडिलेनी गंड काटी खंडिलेनी बक्ष जानू माछलो कोइली लो कोइली गलानी तो बीती छला लोकनाथ कर से दिन नारायण को पाखरे पंडित निवेदन करुछंती लो कोइली 6 मास बीती गलानी यारी भितरे ए 6 मास भितरे भेलोर मेडिकल रे मु पड़ी रही छी डॉक्टर माने जेते चिकित्सा करुछंती देह भलो होउनी या भितरे 6 मास बीती गलानी ए जानू मांस कटा होई गंडस्थल रे पडिलानी तथापि भगवान रोगटा भलो करूना हंती भगवान दुखटा के हरण करूना हंती लो कोइली घन श्याम पद से पुथी लो कोइली घन श्याम पद से पुथी घट लगाइले घट लगाइले
କହିଲିଲ ସେଇ ଘନଶ୍ୟାମଙ୍କର ପାଦ ସେବା କରି କରି ମଧ୍ୟ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦୁଃଖଟା ହରଣ ହେଲାନି। ଭଗବାନ ସତରେ କେତେ ପରୀକ୍ଷାରେ ମତେ ପକେଇଛନ୍ତି। ତତ୍କାଳୀନ ମନ୍ତ୍ରୀ ପୁଅ ଓଡ଼ିଶାରେ ଚେଷ୍ଟା କରିଛନ୍ତି, ଶତ ଚେଷ୍ଟା ଭଲ କରିବା ପାଇଁ, କିନ୍ତୁ ଭଲ ହେଇପାରିଲେନି। ଭେଲୋର ମେଡିକାଲରେ ପଡି ସତେ ଅବା କୋଇଲିକି କହୁଛନ୍ତି ଦୁଃଖଟା ମୋର ଯାଇ ଗୋପୀନାଥଙ୍କ ପାଖରେ ଜଣେଇ ଦେବୁ। ୟା ଭିତରେ 6 ମାସ ବିତି ଗଲାଣି ସେଇ ଘନଶ୍ୟାମଙ୍କର ପାଦ ସେବା କରି। ଜୀବନ କଣ ଏତେ ଦୁଃଖ ପାଇବାକୁ ଥିଲା? ହେଲେ ଆଉ ଅଙ୍ଗରେ ବଳ ନାହିଁ। କଲେ ଲୋ କୋଇଲି ଉଠିବାକୁ ଦେହ ବଳ ଲୋ କୋଇଲି ଲୋ ଉଠିବାର ଦେହ ବଳ ନାହିଁ। ଉଠୁଛି ପର କରରେ ଘରେ ଭରା ଦେଲିଲୋ କୋଇଲି ଲୋ ଉଠିବାର ଦେହ ବଳ ନାହିଁ। କହିଲେ କୋଇଲି ଲୋ ଆଉ ଦେହରେ ବଳ ନାହିଁ ଉଠିବା ପାଇଁ। ଯେତେବେଳେ ଇଚ୍ଛା ହଉଛି ପର କରରେ ଭରା ଦେଇକି ଉଠୁଛି। ପରେ ଗଲା ଉ ଆସିବ ଚ। କହିଲେ ଲୋ କୋଇଲି ଚିଲିକା କୂଳରେ ହରି ଚିଲିକା କୂଳରେ ଚନ୍ଦ୍ରଚକର ମୋ ପ୍ରଭୁ ପଶ୍ଚିମେ କହିଲେ କୋଇଲି ଲୋ ଯେତେବେଳେ ଭଗବାନଙ୍କୁ ଦୁଃଖଟା ଜଣେଇବୁ ଚିଲିକା କୂଳରେ ମୋ ଠିକଣାଟା କହିଦଉଛି। ଚିଲିକା କୂଳରେ ହରିପୁର ଗ୍ରାମ ନିକଟରେ ମୋ ଘରଟା। ଭଗବାନଙ୍କ ପାଖରେ ଦୁଃଖଟା ଜଣେଇଦେବୁ, ବାର୍ତ୍ତାଟା ଜଣେଇଦେବୁ। ମୋ ଠିକଣାଟା ମୁଁ କହୁଛି। ଚନ୍ଦ୍ରଚକର ମୋ ପ୍ରଭୁ ଧନରେ ଗଲା ଚ ଆସିବ ଛ। ଠାକୁରଙ୍କୁ ଡାକୁଛନ୍ତି, କହିଲେ 6 ମାସ ପାଲା ଶିଖିଥିଲି। ସେତେବେଳେ ପୁଅ ଆଜି ଯୁଗରେ ଟିକେ ଯଦି ଆଜ୍ଞା ସାଉଣ୍ଡ କମ ହେଇଗଲା ପାଳିଆ ମାନଙ୍କ କଥା ନ କହିଲେ ନ ସରେ, କିନ୍ତୁ ସେତେବେଳେ ସାଉଣ୍ଡ ନଥିଲା। ଟିଣ ବାଜା ବର୍ଷ ବର୍ଷ ଧରି ଏମିତି ପାଲା ରିହର୍ସାଲ କରି ପାଲା ଗାଉଥିଲେ। କେତେ କଷ୍ଟ, ବିନା ମାଇକରେ ସେତେବେଳେ ପାଲା ଗାଇବାକୁ ହୁଏ। ଆଜି ଯୁଗରେ ବାପା ଅଛି, ଆଜି ଯୁଗରେ ପାଳିଆ ମାନେ ଏମିତି ଗାଇବେ ପାଲା? ଏମିତି କଷ୍ଟ ସହିକି ପାଲା ପରିବେଷଣ କରିବ? କହିଲେ 6 ମାସ ଶିଖିଥିଲି